अच्छा, तो कई माने नहीं कि नहले पे दहला कार्यक्रम जी के बाद इस सफर में बहुत सहयोग मिलल कि ना, कितना? बहुत ज़्यादा, बहुत टीवी के द्वारा मैंने 5-10% लोग जानल। ओकरा बाद एनी तेने कहीं भी प्रोग्राम होखे तो वो घरी तो आदमी बुलावेला ना नु, जहाँ पता बा आदमी बरियारी जाला के मौका मिल जाए। अच्छा। ऐसे करत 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 मौका मिले लागल, सही चल रहल बा। अच्छा, शुरुआती दौर में जी गोलू राजा के कितना कठिनाई के सामना करे के पड़ल? कठिनाई बा बहुत सारा में, माने जितना भी योगदान कहल जाई श्रोता के तो बढ़ले बा, लेकिन खास करके मेहनत हमारा पिताजी के बा बहुत ज़्यादा, माने ओकर कोनो व्याख्या नहीं है हमारा पास। अच्छा, शुरुआती दौर में जी गोलू राजा के कितना कठिनाई के सामना करे के पड़ल, कितना संघर्ष कैले गोलू राजा ये मुकाम तक पहुंचे के? देखी कठिनाई तो आज भी बा, ऐसा बात नहीं है। कठिनाई रहल जौन बचपन बीतल, बचपन के बाद जब आगे बढ़नी तो कठिनाई शारीरिक से लेके समय के लेके औकात के लेके सब चीज़ में कठिनाई रहल बहुत ज़्यादा, ओकर कोनो गिनती नहीं है। जी कलाकार में सबके कठिनाई भइल हुई, बिना संघर्ष से कठिनाई के। लेकिन हमने के कठिनाई एगो लगे जीरो से हीरो बनने, हमने के जीरो से माइनस कर दिए, माइनस में भी बहुत नीचे। अच्छा जी बहुत ज़्यादा। अच्छा, ओकरा बाद से रहुआ जी आगे बढ़ने। अच्छा, ये बताइए कबो केहू कहल का कि ए गोलू माने शुरुआती दौर में गाना छोड़ द रहे द तो पढ़ाई वढ़ाई पर फोकस कर, ना, तब कैसन का लागल? ना ऐसा कुछ नहीं है। केहू नहीं के कहले? ना पिताजी के भी सहयोग जब मिलल तो सरस्वती के कृपा, गांव जवार के आशीर्वाद, गांव में भी बहुत सब हमारे भाई लोग सपोर्ट कर, तो ऐसा केहू तो ना समझाओ कि मैंने अच्छा लाइन नहीं खे, चाहे पढ़ाई पे ध्यान दो, ये भी एगो पढ़ाई बा, एहू में जे जितना पढ़ी आगे बढ़ी। अच्छा, जब पहला गाना हिट भइल तो एगो होला कि आसपास के लोग होला, अपन घर परिवार लोग के रिएक्शन कैसन का रहे? ये गाना हिट पहला जब एल्बम आयल तो वो उतना, जबकि ओकरा खातिर मैंने बहुत सारा मेहनत भइल, लेकिन ओकरी हमने के आइडिया ना रहे। आ वो घरी खेसारी लाल जी, पवन सिंह जी, कल्लू जी, तीने गो गायक पिक पर रहल। अच्छा। आ हमने भी उतना पैसा भी ना रहे, मैंने उतना का कहल जाए, मैंने हइये ना रहे। एक दो आदमी मिलले सहयोग कैलन, एल्बम आई, लेकिन एल्बम जौन होला कि सुपर हिट भइल वैसा ना भइल। लेकिन भगवान के रहते फिर जब यूट्यूब के दौर आयल तो में बहुत सारा गाना जब बाजे लागल, फिर प्रोग्राम बढ़े लागल, तो सबके रिएक्शन अच्छा रहा। शुरुआत में तो ये कहला कि मैंने गाना तो कोनो ऐसा नहीं खे चाहे तो तनी मनी लागे, लेकिन जब धीरे धीरे यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक ही सब आयल तो हमें बहुत सारा गाना हमारे वायरल भइल। अच्छा, ये बताइए कई बार मंच पर जी हम देखे नहीं मैंने हमारे थी बा कि कलाकार लोग आपस में बात विवाद करत करत वैसा लगे कि लोग झगड़त था, जी तो ऐसा कोनो अनुभव बा कि भाई ऐसा काहे होला? काई ना होला कि पब्लिक के एथी करे? ना ऐसा में होला, कारण का बा कि देखे अब हमारा संगे अगर जब रुआ यूट्यूब देखले होखो तो हमारा संग का बा कि शुरू से ही हम बहुत चीज़ बर्दाश्त ना कर सके, जैसे गीत संगीत बा, तो गीत संगीत हम जब सुनले बानी वो आज सुन के हम प्रयोग करतानी, तो हम चाहने कि जे हमारे संगे बा उहो ऐसा प्रयास करे। ठीक बा, श्रोता तो कुछो सुनिए, पैसा दे दिए, कमेटी दे दी, लेकिन हमारे एगो सोच कि ना जहाँ हम गइल बानी वजह से कुछ अच्छा करके जाए, ताकि कहे कि ना फलाना कलाकार आई रहन बाकी गुलू राजा अच्छा कैलन प्रोग्राम, तो वो सब में हो जाला। ऐसा को नहीं कि श्रोता के बेवकूफ़ बनावे खातिर ना होला। उनमें कुछ लड़की लोग बाड़ी जे उनका समझ ना आवे भोजपुरी के कुछ ऐसा भाषा बा, दुअर्थी भी बा, चाहे बहुत ठेठ भाषा बा, तो उनमें विवाद के रूप लेला और कोनो बात।